आजकल अदालत में इंसान पर मुकदमा चलला के बाद कितना आम हो गई बा। लेकिन रउआ सबसे अगर हम ये कहीं कि दुनिया में कई मामलन में जानवरन पर भी मुकदमा चलल बा और कुल के सजा भी भइल बा, तो रउआ सबके ये बात पर विश्वास ना हुई। लेकिन आज हम रउआ सबके जानवरन पर मुकदमा के ऐसा कई गो सत्य घटना सुनाएब जोना के सुन के रउआ सबके बहुत ज्यादा अचरज हुई। तो नमस्कार, हमार नाम है यशदीप और रउआ सब भोजपुरिया कथाकार चैनल देखत तनी जा। तो चली कहानी शुरू कल जा। अलार्म घड़ी और मोबाइल के जमाना से पहले मुर्गा जब कुकड़ू को बोले बांग देवे तो लोग के पता चले कि भैया उठला के समय हो गइल बा, सूरज देवता उग गइल बा ना। लेकिन 2017 में फ्रांस में एगो मुर्गा जोना के नाम रहे मोरिस, ओकरी कुकड़ू को बोलला पर, ओकरी बांग देहला पर फ्रांस में राष्ट्रीय स्तर के बहस छिड़ गई। मामला कोर्ट तक पहुंच गई। मामला ये रहे कि फ्रांस में एगो मेहरारू जिनका नाम रहे कोरिन फेसिउ एगो मोरिस नाम के मुर्गा पल्ले रहली। कोरिन के पड़ोस में शहर से एगो परिवार छुट्टी मनावे खातिर आइल रहे। अब एक दिन कोरिन और शहरी परिवार में विवाद हो गई। विवाद के जड़ रहना मोरिस मुर्गा। शहरी परिवार के ई कहल रहे कि मोरिस मुर्गा वो लोग के सुतला में खलल डालता ना और तड़के बिहाने कुकड़ू को बोले लागता ना। भैया ये मामला इतना बढ़ल कि कोर्ट तक पहुंच गई। ये दिलचस्प मामला के कारण फ्रांस दो हिस्सा में बट गई, एगो ग्रामीण समुदाय और दूसर का शहरी समुदाय। गांव वाला मोरिस मुर्गा के पक्ष में रहना सन आ शहर वाला मोरिस मुर्गा के विपक्ष में। मोरिस मुर्गा के समर्थन में एगो ऑनलाइन अभियान चलल, सेव मोरिस, और इनकर समर्थन में करीब 1.5 लाख के आसपास लोग आए। अदालत के बाहर भी मोरिस के समर्थन में कई गो मुर्गा आई सन और लोग भी आए। कोरिन और शहरी परिवार अपन पक्ष रखे खातिर अदालत पहुंचल लोग। शहरी परिवार अपन पक्ष रखते हुए कहलस कि मोरिस मुर्गा वो लोग के सुतला में खलल डालता ना और ध्वनि प्रदूषण करता ना। एक जवाब में कोरिन कहली कि हम तो ये गांव में बहुत दिन से रहतनी, आज तक ऐसा कोनो शिकायत ना आयल। दोनों पक्ष के बात सुनला के बाद अदालत अपन फैसला सुनैलस। जज साहब मुर्गा मोरिस के पक्ष में अपन फैसला सुनाते हुए कहना कि बाग देहल कुकड़ू को कैल मुर्गा के प्राकृतिक गुण है, एके रोकल नहीं जा सकेला। बाग देहल उनकर अधिकार बाटे। अदालत कहलस कि अदालती प्रक्रिया में कार्यवाही में मुर्गा मोरिस के मालकिन कोरिन के जितना तकलीफ भइल बा ओकर भरपाई शहरी परिवार के करे के पड़ी और हर्जाना में 1000 यूरो देवे के पड़ी। ए तरह मुर्गा मोरिस ई केस जीत गई ना। 1906 में प्रकाशित लेखक एडवर्ड पायसन इवांस के किताब द क्रिमिनल प्रोसिक्यूशन एंड कैपिटल पनिशमेंट ऑफ एनिमल्स में जानवरन पर मुकदमा के कई गो उल्लेख मिलेला। किताब के अनुसार 14 जून 1494 के फ्रांस में एगो सुअर के गिरफ्तार कर लेहल गई। ऊपर आरोप रहे पलना में खेलत दुधमुहा बच्चा पर हमला कैला के। सुअर ओ बच्चा के चेहरा और गला के काट के खा गई और बच्चा के शक्ल बिगाड़ देहलस। मामला अदालत में गई और सुनवाई भइल, जेमे जज सुअर के फांसी के सजा सुनैना। 1314 ईस्वी में एगो सांड एगो राहगीर पर हमला कर देहलस, जेमे राहगीर बुरी तरह से घायल हो गई। अदालत में सांड पर मुकदमा चलल और फिर सांड के फांसी दे देहल गई। 1474 ईस्वी में एगो मुर्गा पर अंडा देहला के जघन्य और अप्राकृतिक अपराध के मामला दर्ज भइल। स्विट्जरलैंड के एगो कोर्ट वो मुर्गा के जिंदा जला देहला के सजा सुनैलस। अमेरिका में सर्कस के एगो हाथी जोना के नाम मैरी रहे, सर्कस के दौरान अपनी ट्रेनर के हत्या कर देहलस। ट्रेनर के हत्या के जुर्म में 1916 के सितंबर महीना में अमेरिका के टेनेसी राज्य में वो हाथी के फांसी के सजा देहल गई। ब्राजील में 1713 में दीमकन के खिलाफ मामला दर्ज भइल। दीमकन पर चर्च के संपत्ति के नुकसान करे के आरोप लागल और ओकुल पर मुकदमा चलल। आशा बा कि रउआ सबके जानकारी बड़ी रोचक लागल हुई, अच्छा लागल हुई। अगर रउआ सबके जानकारी अच्छा लागल हो तो हमारी वीडियो के लाइक करी, कमेंट करी, शेयर करी, हमारी चैनल के सब्सक्राइब करी और हाँ, घंटिया के दबावल मत भूलाए। नमस्ते।